के बात है? नलका पै तो तावली तावली बोलो थी, इब सांप सूंघगी के? ये तो थारे मुंह में बोले कोनी। अर थम के सोच रही थी? अक या किसे दूसरी लुगाई तै बात करे थी? कान थारे कानी थे। तो माँ, किमे गलत ना बोल्या, वा नरेश की बहू बोली थी आगे तै। हाँ, यो तो मन्ने बेरा है, नरेश की बहू बोली थी। फिर वा किमे बोली भी तो थी, वा भी तो बताओ। हाँ, वा न्यू कह थी, उसकी भाभी के बाल कोन है, तो न्यू कह थी जापे पे जाऊंगी। या तो बात ए कोन थी, और बात बता। यही बात थी ना गुंजन? हाँ, यही बात थी। हाँ, और टूमटामा का भी जिक्र कर रही थी ना, मेरा। हाँ, न्यू कह थी, मेरे भाई ने ना 2 तोले के बाले गड़वा रहे। हाँ। मैं इनको स्याणी ना बने, जो सही बात सै नी वा बता दे। मेरे बारे में बात थी, के बात थी वा बता। ना माँ, वा तो अपनी सासू के बारे में जिक्र कर रही थी, म्हारी सासू का कोई जिक्र ना था। हाँ माँ, तेरा तो कोई जिक्र ही ना था। हाँ। बहम हो रहा है तेरा यार, बहम। मैं इनको स्याणी ना बने, बताओ सै के? तो माँ, के बतावां, किमे बात तो ना थी, जो थी वा तेरे आगे बता दी। बात थी, वाए तो पूछूं सूं मैं, वाए तो कोनी बताण लाग रही थम। ए माँ, क्यों बावली बावली बात करे? गांव में लोग सुनेंगे तो के कहेंगे? लोगां नै उड़ै कोन देखी, जिब मारो थी पट पट होठां नै दे दे के। माँ, तेरी कसम, तेरी सु मेरी कसम खाओ है? के बात, तेरे आगे का खाऊं सूं मैं? बात बता वा, के बात थी? तेरे बारे में माँ? मेरे बारे में क्या ना, इंदिरा गांधी के बारे में। इंदिरा गांधी के बारे में? ना ना माँ, उसके बारे में तो किमे बात ए कोन्या हुई, है ना जीजी? और? हाँ, तो उसके बारे में कोन थी ना बात, बात तो मेरी थी, फिर के बात थी वा? अच्छा अच्छा, वा बात के माँ, वा तो न्यू कह थी, अक तेरी सासू के मुंह में तो बोले कोन्या, बहुत सूधी लुगाई है ना ये। और न्यू कह थी जबान कोनी कती। न्यू बात कोनी, जबान तो सै, फिर वा और ढाल के, वा बताओ थामी, के बात थी? जबान तो सै। हाँ, असली बात बोल दे, के बात है? के और के कह थी, तेरे ध्यान सै? मेरे तो दिमाग में तै लिकड़ गई माँ, याद ना रहती आजकल। मेरे भी ध्यान में कोन्या, बस न्यू कह थी कि सूधी सासू है इनकी। हाँ। इसा ए कुछ। देख क्यूकर लाग रही सै बातां नै गोल गोल घुमाण नै। हाँ, तो इब न्यू क्यूकर कह दिया, न्यू कह दी, तेरी सासू तो बहुत चंडाली और माणस खाणी लुगाई। हैं? आगी ना या बात। थम न्यू करो, घर नै जाओ, और मैं जाऊं सूं उसके घर नै। माँ। हाँ। पर रो के आऊंगी अगला पाछला नै। खुद बेहूदी है वा, क्यों मुंह लागे किसे का? कोई बात कोनी। हमने बेहूदी आगे ना बेहूदी होया कर। हमने सुना दी थी दो दो बात। बता बेबे कहीं। कोन्या सुनाई, थम ही सुन के आई सो, राजी होई सो। अब बावली बात करे। माँ। ए। जरूरी थी बतानी। इब जाके उड़ै रोला करेगी या। जाण दे, सारी माँ अपने की ढाल कोन्या, अक सुन के नै ले लेंगी। जै सुना के आओगी ना, तो 10 सुन के भी आओगी। आजा। तेरी ना। आजा, आजा। गधे के ऊपर हाथी नै बिठाओगा ना भाई, ये असर होंगे। एक स्कूटी ली थी मैंने, उसका भी धेला ठुआ दिया तने। इतनी बाहर लुगाई बिठाण की के या? मैंने सोचा था काम चल जाए बस। तो चुप हो जा यार, बोलना ही घणा है। अच्छा, तन्ने तो 1 मिनट लागे, चुप हो जा बाप, उड़ै तै पैदल ले आया हूँ इन्हें। क्या बढ़ रहा भाई? क्या हो गया? घणा स्याणा नहीं है या, एमसीबी ट्रिप हो रही, इसने तो ठा लेंदा कम तै कम है। किते पाणी पुणी में लेके बड़्या था किसने? अरे पाणी में गड़े, नाली पर तो टपाई थी, और वा बहुत पहली, या तो आधा रास्ता में आके बंद हुई है। और वो ब्रेकर पर मैं मिस्त्री नै दिखा के आया, वो भी नाट ग्या, बोल्या कोन चालै भैया। सारी स्कूटी का आग ला रखी है, नाम मेरा लेवै है। हाँ, खड़िया में भी ट्रिप हो जाए, कुदांदा ले आया होगा जमा इसती। आराम तै चलाऊं हूँ। ले, होगी तेरी बुआ स्टार्ट है, चला के दिखाऊं? दिखा। ले। हाँ, ठीक सै तो फिर। अर मैं घर नै आया जब तू कड़ै था भाई, ये कुत्ते लिकड़ लिकड़ जा थे उरै तै। ओ भाई, माड़ा गेट पर चौकीदारा कोन करूं, गेट नै खुला छोड़ जाओ है। अरे तो फिर घर नै कोई तो रंदा होगा। कोई कोन रह, तीनों की तीनों जा टोकणी ठा के नै। हाँ, तो राख लिया कर तेरी माँ नै, मैं के ले जाकर राजी हूँ नै। फिर मन्ने भेजी है। धक्का तो जा है वा। तो माँ तो गैल गैल सूंघती हांडे जा है, किसका लिकड़े किसका बड़े, या कोई बात हुई? म्हारे ऊपर तो थाणेदारनी छोड़ रखी है। तो पाणी लेण भेजे तो फिर किसका बड़ोगे तम? तसल्ली है। तेरी माँ तै पूछ किसका बड़ां हम पाणी लेण जावां जबे। ठीक सै, वो नरेश आली बहू गेला टक्कर मारण गई है। क्यों? क्यों कह थी? नरेश आली बहू नै दो चार बात तेरी माँ के बारे में साची कह दी, वे तेरी माँ कै हजम कोना हुई, ये वो गेला लड़न गई है। अरे फिर रांड तू पाणी लेण जा, कुड़ै बात सुणन जा है? तो मोए जाया करे ने कुआ जोड़ पता ही इस तरह की बात है। तो भलाई का जमाना है कोनी, एक तो काम करां और ऊपर तै इनकी सुणां भी बेबे। तो यार तीन जणे मिलके एक काम ना करे हैं, एक टाइम में तीन काम हो सके भाभी। हम तो राजी सां, हम कट्ठे लेके आवां पाणी। हाँ। पर माँ गैल गैल जा है। हाँ, हम कट्ठे भी लेके राजी हाँ, और एकली जाके भी राजी हाँ, पर कोई भेजे तो हमने। तो यो नहर का पाणी आण लाग रहा घर नै, यो पी लिया करो, नलका पे जाणा जरूरी है? तेरी माँ का घेटड़ा तले ना उतरता, हम तो पी लेंगे। अरे ना, एकली कड़ै भेजां भाभी, कड़ै जाके राजी हो तम, आडी बात करणा। देख, देख के बोलण लाग रहा है। कुआ जोहड़ पै कहवां हां। अरे तो माँ चली जाएगी, किमे बात कोन्या, ठीक सै। बेबे, माँ के लाल से चित भी इनकी पट भी इनकी, अपनी बात नै ऊपर कोनी आण दे। इसनै ना गेट नै फूक जाया कर, ठीक सै। बाबू थारै अड़ै। बाबू बूबू जा लिया, बाबू का ठिकाणा सै के किमे, वा खजली कुत्ती भीतर तक बड़ रही थी। तो तू भी तो घरां ए था। अच्छा, इब नू बता भाई, यो किस तरह मुड़ गया यो? मान ले मन्नै खळिया में कुदा दी, ये भाभी उन पां टेक के नै बैठी पावैगी इसके ऊपर, जद मुड़्या है। ए रीना। तो मेरे पां टेक। देख ये। कदी तोड़ेगी स्कूटी नै? ना, इसमें तो, इसते तो मुड़ा कोनी भाई। तो जब मैं कहूँ थी मैं, ए रुपये लाण तो लाग गए, थोड़ी ढंग सर की ले ल्यो, या बोदी ही ले ली बता। बिठांदी आणी भी 10 बार सोचेगा मन्नै। या बोदी कोनी भाभी, तू तकड़ी है। भाई, ओवरलोड के चल्या करै सारी हाण, एक आधी बार का धक्का होया करै। आगे तै टाल मार दूंगी, ठीक सै, बात मानण की तो जरूरत ना सै। अच्छो मनाओ जीजी, थारा इस के कर रहे हो? घर कुणबे में तो नुए चालता रहे। एटलस की साइकिल लियाऊं के तेरे खातर, वा कोन टूटै। उरै आ ना इब तू। सच्ची मेरा पां टेकण तै टूट गई के यार? पां टूटण तै नहीं, सारे तो लोग टूट गए रांडिये। ना बैठा कर इसके ऊपर तू, मैं तो एकले काम चला लूंगा, हैं? ठीक सै। हाँ, परां नै ले, साइड में लाओ दी। इब्बे भला इतना तपन लग गया यो। जेठ में तो करड़ा काम कर देगा सूरज महाराज। देख किसी गर्मी कर दी। मेरी भाभी आली नै मैं देख के आऊंगी। आज तो या बहुआं के कान भरै सै, तड़कै या और किमे कराएगी। उसनै न्यू कोनी बेरा किस तै पाला पड़्या सै उसका। आज तो उसनै धार पै धर के आऊंगी। मेरा भी नाम अनिता नहीं। 20 बर हो ली ये बात। जमाए। कित जा सै, किसी छो में हो री सै? छो में भी ना हूँ के, वा कोनी के नरेश की बहू? इसी इसी कह के आई सै नलके पै, सुणी कोन जा थी। अर आज तो उसनै छोड़ूं कोनी मैं। अरे किसनै के कह दिया कि बताओगी के नू ही उफणेगी? के बताऊं? मेरे बारे में बहुआं नै सिखाण लाग रही सै, तेरी सासू न्यू सै, उसनै दाब लिया करो, इसनै तो सदा ए न्यू करे। के करे बता मन्नै उसनै सदा? कितने दिन हो गए उसनै देखती आणी? फिर लड़ाई करनी जरूरी सै, मैं नरेश नै कह दूंगा भाई, बालकां समझाइए। कोई जरूरत कोनी सै, आ तो मैं समझा के आऊंगी उसनै, तू घर नै चाल। गाम नै तमाशा ना दिखावै, रुक जा। मानै कोन्या। मैं इनको घर नै चाल जा, बता दी तेरी बात। लड़ाई हम किम्मी कोन दे रहा, जे बनो ना। मन को हाथ ना पकड़े मेरा। नू ना चाल। मैं कोन जाऊं। मन को सुन, मैं तेरा हाथ जोड़ूं सूं। मन को मैं जाऊंगी। जा फिर। और पिट के आओगी। कोई बात हुई, कोई किसी मानना है, कोन की साला की। नू सोचा मैं इसको मेरे बाकी कोई कोन्या। स्याणी लुगाई सै, बड्डी लुगाई सै, कम से कम कान का नू देखणा चाहिए भाई, बहू के लिए घुळ्या कर ना घुळ्या करे। तू ही माथा मार रही तो फिर वो बहू के घाट घाल लेंगी। बुढ़ापा की हाट से बहू तोड़ बगाऊंगी, फिर होगी फिर सेक ली, फिर खाट में पड़ी पड़ी। आज का टाइम पर कोई घाट कोनी किसे तै, और आजकल आई सुना सही बहू पाड़ के सुखा दी सा टाइम से, हैं? बहू तो बच के रहना चाहिए। बुढ़ापा में खामखा गई से, टीरी खा बना से, नू कोने अपना दिन काट लेना अपने। हाँ। देखो, छाछ धरया उसके ऊपर, कैंपर के ऊपर। उठा। हाँ, तो कूलर पर। पीसणा छाछ तो होया करे बढ़िया। छालनी तो होया करे जेठ। ना, हमने के बेरा है। छालनी तो भी हो जा लोग, तू ना घणा लुगाइयां की बातां बोल्या करे, तेरी माँ बतेरी सै। आज तो रही है ना तो लुगाई रहन के बोल रहे। सुना तो लुगाई की। हाँ बेटी, उसने के कह दिए, के नरेश की बहू की बात थी, क्या तर बता कर उसने, वा घर में गई से घुलण खातर। ओ बाबू, हमने ना बताई, मैं तो कढवा ली नू बात बात में बोल बोल के ने। कौन गई? ये चार रोटी पेट में पच जा, बात भी पचा लिया करो, तो हमने बेरा है जिसी साया। बाबू, तेरा नेम, तेरे बालका का नेम, हम झूठ नहीं बोलते। अरे तू डट जा, तू मिनट मिनट में नेम ना खाया कर। अच्छा। एक आधा लाग गया ना, समटा देगी सबने। छोटी छोटी बात है बाबू, इसका तो दोहा हो रहा है, कसम खा ले, कदे नेम खा ले, तो झूठ को ना बोलते, जो माने ना झूठ बोलेगा, नेम खाओगा और के करेगा? थारे पाछे मेरे बाल रोज के झड़ते जाए, मेरे हिसाब से नेम के शिकार हो रहे हैं। भाई, भाई, घोड़ा की, कौन किसे से कम सै नू बता दियो आज के टाइम पे। क्या? सुना सके कोई? बाबू। हाँ? म्हारा गा के ना तू ही बताना है, उन्हें लेके और उल्टी। बतेरी समझाई थी, रांड गई उछल दी। बाबू। मैं तो जमाए सो मेरे की कोई कोन्या। माँ तो मारनी झोटी हो रही है, सबकी गला सिंग उड़ जाती आंडा है। और ये तो घर के हैं जो ओटले हैं, बाहर के क्यों ओटेंगे? तो सही कहना है रे बाबू, मन की मन में रखा करो, तरा का कि मैं कह दे तो। तो रखने की कोशिश कोना करी बेबे। हे भाइया की सू, हम तो किमे भी बता कर राजी ना थे, पर उसने कुरद कुरद के, कुरद कुरद के सारी बात कढ़वा ली। सही कहन लग रही बाबू गुंजन, ठीक से। और ये जो गई है नरेश की बहू ने सुनान ती माँ ने, तो जान दियो, नरेश की बहू भी घट ना है, दो सुनेगी ना तो चार सुना के भी भेजेगी माँ ने। और मैं तो नू कहूँ बाबू, के तो वा उसने पछाड़ दे, के वा उसने पछाड़ दे, न्याय आज ही हो जाएगा। बहुत बेकार बहू आ रही है भाई। अरे गाम के लठ बजा के थामने के मिलेगा? सुख शांति रखा करो घर ने। या शांति बनाना तो बाबू माँ का हाथ बात से, हम तो गैर चालते ना। हाँ बाबू, म्हारे तो मुंह में भी बोल कोनी। डट जाओ मीठी बिजलियो, ताम डट जाओ। ओहो जेठ जी, ना तो गाल में खड़े होते अर ना किसे लुगाई तै बात करते, बताएं। और के, गेला सपोर्ट में। हाथ पकड़ के बाहर काढी सूं। के बात, मैं के बांझ थी, जाम मन्ने भी राखे सै। मेरा भतीज नै आली आली करवाऊंगी। खड़े खड़े के देखण लाग रहे हो भाई? सालां नै गाल में पसारांगे, चालो एक बार मेरे गेल। बात भी होई होगी माँ। अरे नरेश ने मेरा हाथ पकड़ के नू काढ दिया, बोला चाल, मेरी बेइज्जती करी सै। उसकी क्या हिम्मत होगी भाई मेरा हाथ लगाण की? क्यों बालकां की लाल माथे करवाओ सै? रह लेने धरती पे। मैं इनको चुप हो जाए, लाल माथे नहीं सै। बहुत बड़ा पंगा लिया उसने मेरे गेल। तो लड़ाइयां में किमे आणी जाणी कोनी स्याणी, पहले बताऊं तन्ने। ना रे बाबू, मेरी माँ, उस नरेश ने देख ले माँ, तू चिंता ना करे। अरे बावळे हो रहे हो के? अरे बाबू, गाल में जिस टाइम में लगा ना, उस टाइम देख लेंगे। तेरे तै घणा ठाडा पड़ा हो नरेश, ठीक सै। बावली बात ना करे, दूध पी रखे है, माँ का दूध पी रखे है छोरे ने। ओ के बकरियां का पी रहा है फिर, ओ का पी रहा है? कुतिया का पी रहा है, लुगाई का ना पी रहा वो। ए माँ। चुप रह। हाल तो नहीं। ओके। मैं और प्रदीप दोनों जाके देख लेंगे, माँ, चिंता ना करे। हाँ। जीते मना कर सही से बात पे। तड़कै पाणी का ओसरा सै, उसने अपणा तो पाणी लेणा है, उड़ै की उड़ै, जूत बजाण नै किम्मे जरूरत कोनी ना, कुएं बजा लो तो ओड़ै मारूंगा नाक में उसकै कसी। बोटे बोटे बणा दिए भाई उसके। प्रदीप, लड़ाइयां में भाई जेल हो जाया करे क्या? कौन सा मर जाएगा रांड, कौन सा गाई ढूंढ में, रह लेते बालकां ने। चुप हो जा, चुप। माँ, एक का लोग सै मेरा ले दे के नै, क्यों तू ये हाँ, इसे का कर पहले तो काम, और देख डर डर के भीतर है। देख ले। ना मेरी माँ, कोई भी हाथ पकड़ के बाहर ना काढ देगा, हम चुपचाप ले रह जावांगे। बता, ओडड़ शेर नुए जाम रखे हैं के? आ तो नरेश की बहू गेला लड़ाई करण जाणा था, नरेश गेला क्यों लुचकाई तू? वो खप्पर बना गया था, दड़िया में तो मारी बाहर फेंक के नै। तो उसने ठीक कही सै, घर नै चली जा, के करे लड़ाइयां में आणी जाणी कोनी किम्मे। मैं इनको फालतू मत बोला बस, खून इतना भूंडी ढालू उबाले मारण लाग रहा जमा। तो माँ खून उबाले मारे था तो उड़ै खून नै शांत करके नै आवे बता। मैं इनको चुप हो जा, और थारे तै आड़ै पंचायत करने की किसने कही थी? के मतलब है बहुआं का आड़ै इकट्ठे होण का? ए, माँ, हम तो काम करां थे। काम लाग जाओ। हाँ, फालतू नहीं। आजा प्रदीप रे। और भाई के कही है, इस बात पे गौर कर लियो। चिंता ना करे तू। देख लिए फिर। और तेरे तो 20 बार कह रखे, बीच में ना बोल्या कर, काम की बात पे। ठीक सै, कोन्या बोलूं। हाँ। बण ले पहलवान तू एक। ले भाई, नींबू लागणे चालू हो गए हैं। न्यू थी, वो मोनिया का ही फिर फोन आया था। कह देना माँ नै, इसकी मौसी की छोरी का ब्याह, जाण देगी। मन्नै कोनी बेरा, जाणा तन्नै है ना, तो तू बात कर। ओ तो बहू तो तेरी ही हूँ, किमे तो पैरवी कर दिया कर अपनी लुगाई की। और फिर यो कौन सा तरीका था नू? तो नू नू के जा, मैं बात करण लाग रही। तो तू माड़ा और झटका मार दे तो मैं तो खंभे का लागुर जाके ना सर फूट जा मेरा तो। करड़ा का होए। ले हर जब मेरे मोटापा के ऊपर बात मार दे हैं, इसी आई थी अपने घर तै खांदी पींदी मैं। ना, ना, तेरे में ज्यादा तै भी ज्यादा हंगा है। वो तो दो थे, ज्यादा हंगा था, तू एकली इस तै भारी पड़े है। जब मेरे में इतना हंगा है ना लोग, तो तेरी माँ डर डर के चाले मेरे आगे, पर मन्ने चालना पड़ रहा है। हाथी सारे जानवरां तै तो ऊंचा हो है और सारे ज्यादा ताकत, लेकिन फिर भी उसने दूसरे चलाओ है, क्योंकि अक्कल तो उसमें भी कोनी और वा अक्कल तेरे में कोनी। एक कहावत और सुनी है तने, हाथी के पाँ में सबका पाँ। अड़ै तो वा कहाणी भी कोन्या। मेरे हिसाब तो कोई सा भी ना चलता। अरे मेरी तो इतनी हिम्मत भी कोनी, अक मैं अपणा घरां जाणा चाहूँ तो थारे तै बिना पूछे घरां चली जाऊँ। इनका क्यों गोबर काढ़े हैं? आगे नो ले। के गोबर काढ़ दिया? 24 घंटे बात मारे जावे तू। कर ले ना बात, चाल घंटी तेरी माँ तै। के ले होगी उड़ै? अरे किमे ना किमे तो मौसी देवेगी, तिल तागा, किमे मान मुन, मिठाई सठाई, घणिए सौदे आ जाए। अरे ब्याह भी मजा आए पाछे। अरे ये 150 150 के पुर उड़दे हांडे हैं, तन्ने ले चलूंगा बहनी, उड़ै चौक पर पड़े हैं, कितने ही ठा लिए चाहे। पूरा की भूखी कोना, दो चार दिन आजादी तै सांस ले लूंगी, उस चीज की घणी भूख हो रही है। क्या तै आड़ै छिक्का घाल रखा है? और के? छिक्के तो गए गुजरे हो गए हैं। अरे इसी फांसी घाल रखी है दोनों बहुआं के गल में। आडी चालो, कमी थारे में सै, मेरी माँ की कोई गलती कोन्या, ठीक सै। अरे 10 रुपया ती का सीर नहीं है माणस की कमाई में तै, के लुगाई होई रहा मैं। अच्छा? हाँ। तो नू चाहवा है, जो घर में कमाई आवे उसमें 10-20% तमने न्यारी देवां। 10-20% ने तो फूकण है तू लागण दे आग, 10-20 रुपया की भी बात कोन बणदी आड़ै तो। के करी फिर न्यारे रुपये धर के, तन्ने जरूरत हो तो बता। तो जरूरत हो है, बता दूं, बताई मन्ने जरूरत सै घरां जाण की, कर मेरी पूरी या जरूरत। या कोनी होवे। क्यों? आड़ै काम बतेरे हैं, तू तो तीसरा दिन झोला ठाए रह, कदे तेरी बुआ का ब्याह, कदे तेरी मामी का। सिंगल बहू नहीं हूँ इस घर में, एक और सै। तो फिर है, तन्ने देख के बाद झोला ठा लेगी। ना, उसने तो कही है, बेबे तू चली जा, और फिर जब मन्ने जाणा पड़ेगा, जब तू संभाल लिए घर का काम। म्हारी दोनों की तो एकता है, तम तो कर लो या एकता। कोनी हो एकता, चाल आगे नो ले। आगे नो ले। ओ, मेरी मौसी ने कदी बटे होते ही बात कर लूंगी। मेरा नंबर ना दे दिए, और जो उनका दोहरा होना है, तो नू ना बता दी, घरां ऐसी बे बात कर लियो, सुनाई दूंगा नहीं अच्छी। तो तू भी चाल गेले, अच्छी बटे वाली मान भी देगी तने। मैं कोन जांदा। नू कह दे ना अक माँ ना जाण दे, डरै, मूतै उसके सामी खड़े होकर तू। मैं तो मूतूं मूतूं कोनी, हाँ। हागूं भी सूं, लेकिन मेरी माँ सै, डरांगे हम तो। तेरे तै डर ल्यूं, फेर घणा ठीक सूं। इब तो बुआ, वो दिन आ रहा है, जितने भरे जा ना, उतने भर दे, तेरा ही फायदा है। अच्छा रे बेटा। और? जे या ही बात सै ना, तो इब्बे दिए। गुंजन। हाँ? उरा। ए बुआ आ जाएगी। अरे न्यू कहूँ, इतने कई दिन हो गए, चक्कर मार दिए कोई? अरे बेटा, टेम। हाँ माँ की बच्ची, वो पैसे ल्याके दे मन्नै, मुकेश नै ल्याके दिए थे मैं। तावली ल्याके दे। के करूँ बेटा, घर तो छूटता ही कोनी, तन्नै बेरा सै। एक मिनट भी लिकड़ जाऊं सूं, जिद्दे बारा वाट हो ज्या सै। बेरा नै, वा दादी फूला कोनी है? सारी बर न्यू कही जा, हाँ रे, तेरी बुआ नै कोनी बुलाओ तम, तेरी बुआ नै कोनी बुलाओ। अरे वा मेरी हेजवाल सै, कसूती ढाल है। ले बेटा, संभाल के ले जाइए। हाँ ना, संभाल के ले जाऊँ बुआ, ठीक। के तो छाती पर चढ़ रही सै, जमा ए लखण कोनी के, चाह की घूंट बणा ले। हाँ माँ, बना के लेकर आऊँ। बना लेगी बुआ, तू इतनी दाब मतना दिया करे। ना रे, छोटा बड्डा की जमा ए कदर कोनी। मैं न्यू कहूँ सूं इतनी बेल सै, इतनी बेल सै, धरती का पत पर नहीं पाओगी। ले, गिण लिए के? गिण लिए बुआ। ठीक सै तो। हाँ, पूरे 90,000 रुपये हैं। चाह की तो मन्नै न्यू ए कह दी, दूध ए गरम करवा दियो रे, बता। ना बुआ, ये मैं को पहलवान बनूं ना, दूध पी के चल लिया था घर तै। अरे बस फिर लिकड़ गया होगा वो तो, इतनी दूर तक तू चल के आया है। अच्छा, तन्नै न्यू कोनी बेरा अक तेरी बुढ़िया कितनी खबायत करे है। हाँ, इस बात का तो बेरा भाई, चूरमा भी देगी चूर चूर के। और चूरमा दोनों टेम माँ। ठीक सै रे भाई, म्हारै तो इसा ही सांग सै। एक बात बताऊं बुआ? देख, माणस खाणा पीणा सुथरी ढाल ओढ़ना पहनना चाहिए बस। तो जिब्बे तो पड़्या सै, गच्चा बरगा ना तो नू टैंग चल ना, बाजे बाजे बाळकां की तो मेल दी। और? खाओगा तो कमाओगा भाई, बिना खाए बिना किमे कोनी। मेरे बाबू कान के है ना, सारे बूढ़े हो लिए। फिर बता। और मेरा बाबू न्यू का न्यू सै मेरा बाबू। अरे तो खास है, खाण नै मिला सै बढ़िया आला। हाँ। ठीक सै बेटा। ए, ल्यावै सै के? ल्याई। दे आई रुपये माँ नै? दे आई। थारा सही सै, तम तो कमा कमा के बावळे हो रहे हो, अर माँ अपणे घरां धकाए जा रुपयां नै। तो यार, मैं के बताऊँ और किसनै कह दूँ, बता। पापा था, पापा भी माँ नै ही दिया करता सारे रुपये लेके नै, इस तरह हम देवां हां। आसमान में तो ना पड़ते रुपये, खून पसीने की कमाई सै। माँ किते गेर के थोड़ी ना हो यार, इब नू बता, अपणा काम चालना चाहिए, जद भी पैसा की जरूरत पड़े है, माँ पट दे ही काढ़ के दे दे है, नू कह भाई ले कर लो काम। माँ उसे काम के रुपये दे है जिसमें उसनै सामान की जरूरत हो। इब मन्नै सूट चाहिए है, चल तेरी माँ धोरै, कह दे, धर देगी मेरे हाथ पर रुपये। तो यार, सूट तो सैं तेरे धोरै पारण खातर। सांस ना खींचे, जो जायज बात सै ना, उसका हिमाती बण। ए माँ, माँ नै जाके के कहूँ के भाई, म्हारै रुपये दे, अर सारे इसके हाथ में धर दे, यार, रखे पीसे हिसाब किताब। बड्डी बनने की ना कहती, छोटे मोटे घर की के चीज ना होती, अर क्यां की जरूरत कोन्या भाई बने। तो भाई, जरूरत तो है ना, तो माँ तै तू मांग लिया कर। मैं ना हाथ पसारूं, मेरे हक के रुपये तू देगा मन्नै। तो इब हाथ पसारण वाली कौन सी बात होगी, जब सारा घर का लेना देना माँ करण लाग रही है, तो माँ ए करेगी ना फिर। ये गलत बात है श्याणा, मैं अपने घर तै ले ल्याकर रुपये काम चलाऊं हूँ। ठीक सै, तू चिंता ना कर, तू कर लूँगा मैं माँ तै बात। माँ। फिर तो हीरा के सै? मैं इनको सारे पीसे दे दिए, ये थोड़े बहुत पीसे हैं तो एक दो सूट लेने की कहती है, वो जितने थे ना, ये सारे ठा के लेके देगी। मैं तो सारे दे दिए, न्यू के नुआ शौक ही। के बात है? तो भाई, माँ इसने एक आधा सूट लेना था, थोड़े बहुत तो रखा कर घर नै। क्यों भाई, सूटां की कमी सै, अक दब के मरेंगे इतने तले? दब के मरण की कौन सी बात है भाई माँ? पीसे की आट भीड़ में के बेरा किस टाइम जरूरत पड़ जा, थोड़े बहुत तो होने चाहिए ना घर नै। क्यों, बड़ा तैं सै के, अक मैं सूं? मन्नै बेरा सै, कितने रखने चाहिए अर कितने बरतने चाहिए। बड्डी तो तू है भाई माँ, पर थोड़ा बहुत तो होना चाहिए घर में। घणा ना बोलै, सिखा दिया होगा इसने, ये तो पहली तो कोनी बोल्या करता इतना। माँ, मन्नै कुछ ना कही है, थारा आगे खड़ा है, पूछ लो। पूछ राखी सै, फालतू की बात ना करया करे, ना मारे तो थपीड़ गोबरी आओगी एक में। अरे किमे बात कोनी माँ, के तन्नै स्वभाव का बेरा है ना, छोटी मोटी बात न्यू ए कह दिया करे। टेंशन ना। बेरा मन्नै, सब क्यां का बेरा मन्नै। अर चुप्पे रहूं इस घर में, बोलती कोनी मैं। अरे तो फिर मैं न्यू कहूँ यार, अगले की जो तनख्वाह मिलेगी ना, पहले मैं तन्नै सूटां खातर काढ़ के दे दूंगा। ना, वा तनख्वाह भी तेरी माँ के हाथ में धर दिए, पूछ दी सब क्यां नै, अर मैं न्यू तरसे जांगी। तो पहली बार तो है कोनी गुंजन, जिसा इब तू रिएक्ट करण लाग रही है। तो कत्ते ही चुपचाप बैठी रहूं? सही सै, इस घर में बढ़िया तमाशा होण लाग रहा है। बैठ के आराम तै देखो, ना कुछ बोलो और ना कुछ देखो। मेरी जिंदगी का तमाशा बना दिया तन्ने। कठपुतली सा महसूस हो है। आड़ै मत चालो, उड़ै मत जाओ, उड़ै अकेले क्यों गई, उस लुगाई तै क्यों बात करी, हद होवै है। तो यार एक बात बता, माँ सै मेरी, के कहूँ मैं, माँ के सामी हो जाऊँ के? कर रही बकवास। मैं बकवास कर रही हूँ, तू कर रहा है? ठीक सै, हमेशा अपनी माँ की सुनिए, लुगाई की ना सुनियो। प्रदीप, राम राम भाई। राम राम, सुनाइए। ठीक सै, के ज्ञान सै? ठीक ठाक भाई। एक बात सै भाई, खेत में लिकड़्या रह है। भाई, के करूँ, गेहूं रह रही रमणी और आखिरी पाणी लागणा है। अच्छा। ये बाड़ कानी देखूं था किमे हवा रुक जा ना, तो भाई ट्यूबवेल चला दिया रे, जितना पाणी जा है ना, उतनी गोता मार जे हैं। आडी पड़ेगी सारी जो, और काटी ना जावे। पड़गी भाई, काटा तो कुण था, करपान तो कढ़वाया करां आपां तो। हाँ तो फिर खर्चा है ना, और मैं तन्ने न्यू कहूँ हूँ, अरे कोई काम धंधा छेड़ ले, किमे कोनी खेत में। खेती में तो भाई नू सै, एक फसल चोखी हो जाए, दूसरी मर जाए है। देख, एक वा फसल होवे है कपास आली, वा लाग ले इसमें, हैं? बचना किम्मे नहीं है, बराबर सराबर रहना है। मेरे कानी देख, न्यू रहेगा। भाई, नू तो रह तो जावां, फिर म्हारा घर ना को कन्नी भी छोड़ दे, ढो ले हैं गेल की गेल। वो तो देख, थारा करम धरम सै, इतने क्यों बरत्या करो भाई? अरे भोले भाई, हमने कुण पीसे बरतण ने दे था, म्हारे ने तो और कोई बरता है भाई। अरे थारे धोरै तो थम ए बरतोगे, दूसरा क्यों बरतेगा भाई? क्यों नहीं डंडा बिंडा लगाओगे ना तो काम जाना चाले। अरे प्रदीप, मैं तो न्यू कहूँ हूँ, या खेती दे दे ठेके ने, और आजा मेरे गेल पार्टनर, 20 माणस तो काम करें हैं। पर पार्टनरी करण में ज्ञान भी होना चाहिए। ये सारा ज्ञान तो तन्ने उस काम का, मैं तो थोड़ा बहुत बण्या बैठा रहूंगा भाई। ठेकेदारी का लाइसेंस बनवा, ठीक सै, 1.5 लाख रुपया लागेगा, और 20 एक राख मजदूर, कोई गली का ठेका आवे, कोई नाली का ठेका आवे, कोई और ठेका आवे, अपन ले। रहो ठेकेदार है, तू बण्या रहो, ठीक सै। मैं तो अपनी खेती में खुश हूँ मेरे भाई, मतना मेरा झंडा कटवावे तू, हिसाब मन्ने एक का भी कोनी करना आवे। 20 दिंगड़े तू मेरे गेल छोड़ देगा और ठेकेदार का टप्पा लगवा देगा, बढ़िया हो जाएगा काम मेरा। एक काम कर ले फिर, एक साल मेरे साथ हूँ रह के देख ले तू, तन्ने दिहाड़ी भी दूंगा, सुथरा काम रहेगा तेरा। भाई तेरी गेल रहूंगा ना, यो खेत उजड़ जाएगा और सारी जमीन में आकटे जामे होंगे आकटे, क्यों संभालनिया तो कोई है कोनी था। हाँ, ठीक है या बात भी भाई, फिर ठीक सै। जा है ये। हाँ, जा हूँ, फूफा तै मिल्या कोनी, और बुआ तै मिल्या आया मैं। ठीक सै भाई। ठीक सै भाई प्रदीप, सही है। जिंदगी झंड होगी। ईब के हो गया? हो के गया? माँ तो अपने तै ऊपर किसे ने समझती ही कोन्या। किमे नई बात बता गुंजन, इस बात का मन्ने बेरा है। मैं मजाक के मूड में कोनी ना। तो मजाक के मूड में मैं भी कोनी, बैंड बाज रही है मूड की तो। ठीक सै, ब्याह में जाना था, मेरी मौसी की छोरी का ब्याह था, माँ भी नाटगी अर जिसका ब्याह आ रही वो भी नाट गया। ये तेरे ब्याह की पड़ रही है, अड़े घर तै खजाना लुटण लाग रहा है। घर तै खजाना लुट? और के? कड़े लुट गया? माँ ना अपने पीहर खूब रुपये धकावे है, सारी तो मेरे लोग की कमाई धका दी। एक सूट, एक सूट मांग्या था, उसने भी नाटगी। और वो चुप होकर खड़े रहा, अपनी माँ का बोल्या भी कोनी। हाँ तो कोना हिम्मत बेबे इनकी बोलण की, हैं? तू तो इब्बे देखण लग गई है यो काम, मन्ने तो कई साल हो गए देखदी ने। और तेरे लोग की कमाई ना जानती, मेरे लोग की सारी कमाई भी उड़े जा है, तो कड़े मुंह वाला आ जा है अर ले जा रुपया की बाथ भर के ने। आए, तेरे भी छाती पे सांप लोटे हैं के? मन्ने तो बेरा ना था। आए जीजी, तू कह ना मेरे जेठ तै, समझाओ माँ ने, दो रुपये जोड़ांगे तो आगे अपने बालकां काम आवेंगे। और नू घर ने लुटाते रहे ना, तो बेबे काम कोनी चल रहा है। गुंजन है, जो सा तू यो ज्ञान मेरे ती देन लग रही है ना, यो ज्ञान एक बार तेरे लोग ने दे के देख लेना। ए बेबे, मन्ने तो ज्ञान दिया था, पर उसने लिया ही कोनी। वो भी उसे का भाई है बेबे, कोनी मानना है। रीना, कुछ तो करना पड़ेगा। तो आपां तो कुछ कर ना सकते। कर सकां हाँ। के? आपां दोनों अलग हो जावांगे। अलग होके ना कौन सा समाधान काढेगी? और ये मानने भी कोन्या, ना तेरा आला आदमी मानने अलग होने, ना मेरे ला मानने। अपनी सासू अपना फायदा ठा रही है। वा नू सोचे इन दोनों का प्यार घणा है, बळद की ढाला चलावे है। हाँ। कदे नीने, कदे नीने। हाँ बेबे, कति बळद की ढाल चलावे है, जुकर एक पाली चलाया करे दो बळदां ने। हाँ, तो इब पलटवार करना है। हैं? जिस तरह मैं कहूँ, बस नुए करिए। सीधी हो जाएगी या? हाँ, या तो घोड़ी की ढाला दौड़ेगी, अर अपने हाथ में लगाम होगी। पूछ क्यूकर? क्यूकर? आपां आपस में करांगे लड़ाई। हैं? और लड़ाई लड़ाई में घर का ठा देंगे इसका कति सत्यानाश। अर का सासू अपने आप कहेगी, "बेटी तुम न्यारी न्यारी हो जाओ, मन्ने थारे काम की और साथ की जरूरत कोनी।" अच्छा। हाँ। ना तू काम करे, ना मैं काम करूँ। हाँ। तो काम कौन करेगा? सासू। सासू। गंडासा के धोरै फूक रखी है जाली जुली। हाँ दादी। दादी आली कौन सी बात सै? खंगारा तू ए मारै है। हाँ, तो नू कहूँ, मेरे कानी भी ध्यान दे ले। तेरे कानी देखता देखता आंधा होण नै हो रहा हूँ मैं। सूट किसा लाग्या मेरा? हैं? सच्ची बताऊं? हाँ। कत्ती सच्ची बता दूं? देख, भुंडा ना बोलिए किमे, मूड खराब हो जाएगा। कुछ अच्छा बोलना आंता हो तो बोल दिए, ना तो बेशक टाल मार दे। जणू बिंडल में दो बीड़ी बेच रही होनी। या तो जो सारी हाण कहावत कहे जाओ, उस तो कति विपरीत होगी। हाँ, जमा खत्म हो गया ये तो। किमे सांग कोन लग गया। अच्छा, चल छोड़, ना लग गया तो। न्यू कहूँ थी मैं। उसका ना लगे, काला तेल लग जाएगा यो। न्यू कहूँ थी, अब घरां ना सारा काम कुम करके ना, और बोर होए जावां हां। माँ बाहर भीतर किसे लुगाई तै बतलाण ना देती, और मैं और गुंजन भी बात करण लाग जावां ना, जब नू कह दे है, "तम तो मेरी चुगली करो हो।" चाहे हमारे घरां रहंदे सवांदे भी हम दोनों आपस में बात नहीं कर सकते। तो मैं नू कहूँ थी, एक फोन दिवा देता तो। आड़े के फोन का शोरूम है? तो प्यार तै तो कहूँ हूँ, फोन लिया तो नू घरां एक आधी बात हो जा, मौसी मासी की छोरियां तै बात हो जा, भाई भाभी तै बतला लूँ, टाइम पास हो जाएगा। अरे कुआ तेरा दिमाग घूम जा, अर मैं तेरे ती छो मारया हूँ, तू कदर दिन पुलिस के धोरै मिला दे, अर वो मेरा बेटोड़ा हाथ दे। ना, ना। इतना ब्योंत कड़े है। ब्योंत तो बन जाया कर आपे, घरां बोई ले पाछे। तेरी सूं, पुलिस पालिस वाला तो दिमाग में भी ना ल्याऊं। मेरी बात सुन ले, मेरे सर पै हाथ धर के कसम ना खाया कर, सारे बाल उड़ा दी तने मेरे। ना, इसी कोई बात कोनी, वा गुंजन सारी हाण खाए जावै अपने आदमी की कसम, बता। हाँ, तो फिर उतनी खाण दे ना, उसका लोग सै यार। मेरा लोग है जा तो मैं तेरी कसम खाऊं। तू ही उसके हिसाब से चली तू। उसके हिसाब से क्यों चालूंगी? ब्याही तो तेरे आ रही, तेरे हिसाब से चालूंगी ना। अरे देख, जुकर मैं तेरे ब्याही जा रही हूँ, न्यू तू भी तो मेरे ब्याही जा रहा है ना, तो मैं तेरी बात मानूंगी, तो मेरी बात मानण का तेरा भी तो फर्ज सै ना। ब्याह जा रहा कोनी, ब्याह रखे हूँ तेरे, ठीक सै। दूसरी बात, घणा पाणी मारण की जरूरत कोनी है, मैं कोन दूँ ना खाली प्लेट भी, तू तो फोन की बात करे है, अगर ना ले। तो इसमें क्या खराबी है आजकल तो? और देश बिना का पूर पड़ा करना, दरी चढ़ा लियो, काम करना ना काम बतेरे। अरे नरा करां, फिर भी बोर हो जावां, ठाली पड़े पड़े करना है। रे रांड, तू काम करती करती बोर हो है, फोन में बोर कोनी हो है? के फोन में के, आजकल तो नरा वो, ठीक सै। आगे न ले, सुनी कोनी के? मन्ने तो सुनगी, पर तू ना समझता मेरी बात ने। जब तू घर तै बाहर चला जावे है ना, मन्ने तेरी बहुत याद आए जावे है। न्यू सोचूं थी फोन दिवा देगा ना, तो कोडे वो फोन मिला के बात कर लिया करूंगी तेरे तै। हाँ भाई, एक फोन दुआ दे, के पटमिली पड़ा है, पैसे लाग गए वो लाग जाएंगे बेटा। बाबू, एक बार पीसे लागे तो काम ना चले, रोज रुपये लागेंगे। मतना फतम बांधू आवे, ठीक पैंडा छूट रहा है, काम का लगी रहे हैं, अने 24 घंटे उसने रखनी आगे, फिर बाजी जाएगा जूत। ए बेटी, बात तो ठीक कह सै हो, घणा करड़ा काम हो जाएगा, रिचार्ज भी करवाना पड़ेगा वो, और अपना घर में घणा ए काम सै, वो कर लिया करो, हो जाएगा टाइम पास नू ही। ये नट कोन खुलता, ओड़े झोला में चाबी पड़ी, लिया। दोनों किधर है? किम्मे घणी बार कोन लागे भाई, जब उड़े जाके ना काम का हाथ लगाओगा तो फोन पे सारे काम कोनी होया करे हैं। हाँ, करवा देखा, ठीक सै। के हो गया यार? छोटी छोटी बात नु एक होंदी रहे गुंजन घर में, तू इन बातां ने लेके ना अपना मुंह चढ़ा के ना रहा कर, देखण आ रहा हूँ, 2 दिन हो गए तने। समझता तो कोनी मेरे दिल की। समझा, मैं तेरे ही दिल की समझूंगा, बता। देख श्याणा, जिस तरह तू कहेगा ना, मैं नुए रह लूंगी, पर मेरी भी फीलिंग समझ। मैं नु कहूँ आप तै, मैं किते बाहर नौकरी नाकरी कर लूँ, और नौकरी नहीं तो फिर पार्लर का काम सीख लूँ। ये कोई बात है यार, नौकरी कर लूँ या फिर काम सीख लूँ? मतलब साफ साफ कह ना, तूने बाहर जाना है। अच्छा, ये घर में घुट के मर जाऊँ, ना किसे तै बोल सकते, ना किसे तै चाल सकते। लुगाइयां तै ही बात करां हाँ, तो भी तेरी माँ के दीदे बाहर आवे हैं। और तो और, घर में रीना तै ही बात करो ना, तो तेरी माँ माथे में तोड़ी गेर ले हैं। कित जावां हम? ऊंधा मुंह कर ले। अरे नीना मुंह करके मैं इब नू कहूँ तने, बाहर ना जागी के तू, अच्छी लागेगी यार? मुकेश, मैं पागल होगी, कमरे में बैठ के शीशे में अपने आप तै बतलाए जाऊं हूँ। तू समझ सके है ना मेरी सिचुएशन ने? मैं नु कहूँ इसे काम ना करया कर, तू माँ तै बतला लिया कर। मैं डोली पे तै कूद के अपनी जान दे दूंगी। मैं नु कहूँ, गुंजन तू ज्यादा बकवास ना करे, ये बाहर ना जाके तने बेरा है। 70 माणसां के घर पाट रहे हैं, मैं खुद देखणिया हूँ। बाहर नै जा अर पाछे बाहर की बाहर ही रह जा, घर नै आवै ही कोन्या। हेलो, के कहणा चाहवै तू? मैं किमे कोनी कहणा चाहता, मैं गुंजन, मैं न्यू कहूँ। तू न्यू कहणा चाह मैं गलत हूँ, अर बाहर जाके मैं गलत हो जाऊंगी? गलत होण की नहीं कहंदा। तो कहणा के चाहवै है, साफ साफ बता, बातां नै ना घुमावै। मैं न्यू कहूँ यार, मन्नै तेरे साथ रहणा है अर अच्छी तरियां तै रहणा है। तन्नै जितनी बात करणी है तो एक काम कर, माँ की जितनी भी तन्नै चुगली करणी है ना, घर नै आ, पाछै तू अर मैं हूँ यार, दोनों बैठ के खूब करांगे। पर माँ के स्यामी ना बोलै अर इस तरह हरकत ना करै तू, जिसतै घर में दरार आवै। आगी बात समझ में? 24 घंटे गेल पड़ी रहेगी। इब तो खेल शुरू करणा ही पड़ेगा। अर मैं भी देखूं तो क्यूकर न्यारा ना होगा। अर तू के, तेरी माँ भी मुट्ठी में नहीं ली ना, तो मेरा नाम गुंजन नहीं। सजना है मुझे सजना के लिए। आए, तू हांडण लाग रही न्यून तै न्यून, कासण पड़े, ना सब्जी काट राखी, ना चून भे राख्या, के बात है? थारे घर तै आवै के कोई? तेरे बाप की नौकर लाग रही हूँ के मैं? हैं? फद्दू मानगी जमा। तो फद्दू सै, हांडण लाग रही, काम कर ले नै। मन्नै आज फ्री पल्लू साड़ी बांध रखी है, काम मैं नहीं कर सकती। तो ये पल्लू नै जोड़ जाड़ ले बेबे, न्यू करके नै, काम तो करणा पड़ेगा। ए, तेरी औकात तै महंगी साड़ी है, बिना हाथ लगाए बोल। औकात तै मत चली जिए। ना तो। आई बात समझ में? हाथ हटा, आई समझ में? मैं न्यू हूँ, पंगा ना लिए, जाथर नै देख के बात करिए। ए, हाथ दूर करके बात कर, तेरी औकात तै महंगी साड़ी है, आई समझ में? औकात की बात ना करती है, बीचों बीच पाड़ के धर दूंगी। आई बात समझ में? हाथ किस तै दिखावै है? मैं कहूँ जाथर देख के बात कर, जाथर देख के। रीना, हाँ, छोड़ मेरा। के करण लाग रही हो थम? ठीक करण लाग रही हूँ माँ, तो देखिए इसका हो लिया। तेरे पै पल्ला नहीं ले रही, काम नहीं करती, our new कह तेरे बाप की नौकर सूं मैं। ठीक करण लाग रही है, चौंसे मुंह की। देख ले। पाड़ दी सुसरी नै। हाँ, ले आ दे, पाड़ेगी बीच में। हाथ नहीं। मैं इनको साड़ी ना, देखिए ना। बेकार रांडे। देख ले तू, रांड के। गुंजन, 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 मार दिया होगी इब इसका। खून? गुंजन, मजाक करण लाग रहे थे ना आपां तो। खड़ी हो नै, यो के हो गया? गुंजन, बाबू! सुणो सै के? बाबू! गुंजन, गुंजन, खड़ी। क्या हो गया बेटी? बाबू देख, सिर फूट गया गुंजन का। ए, बैठाओ इसनै। हाँ। डॉक्टर की चलांगे। गुंजन उठ बे। के बणी रहा है या खाणी रहा है? बाबू बस। ठा ले, ठा ले। मारे घणी लाग गई इसकै तो। मार मारी मत, मत आवड़ी। घर में बेटी के कारनामे करण लाग गई, मिलजुल के रहणा चाहिए था हमनै। घर के घर में साजिश करें बाबू, रहणा चाहिए ना मिलजुल के ना। अर ये न्यू कहे मिलजुल के लड़ाई करांगे बेबे, ड्रामे करांगे। हाँ, तो हम के साची मुच्ची का लड़ां थे, हंसी हंसी में फांसी होगी या। ये हो गया ना बढ़िया काम है। अरे प्रदीप, ये तो बड़े सास थे इसके। इन तो बात मर जा रो, हांडी जाओ और फिर धक्के खांदे। मैं इनको प्रदीप, इन तो बात तो पूछ के देख, ये तो ये बताई है मेरे तो इसने। मेरा क्या है कि लड़ाई थी? न्यू कहा सारे पीसे माँ उड़ै पहुंचाण लाग रही है। तो गलत थोड़ी कहवै थे, यो काले भीतर वाला, मेरा मतलब काले मुंह वाला आज यार रुपये लेके ना भाज ले है, गोज भर भर के ना। बुआ। हाँ बेटा। के करण लाग रही मेरे भाभी? बता दे भाई फिर। ना ले फिर। पर ऊपर है के पीसे। अरे ओ, एक तो तू भाभी ना कर चार दिन बड़ा फिर। अरे, सारे बाल उड़ लिए तेरे। ले बुआ। हाँ, तेरे तो रह रहे होंगे, देखिए। ये तो दवाइयां खातर मंगवाए हैं बाबू माँ ने। हाँ, तो फिर इतने थोड़ी हैं, बाट भर भर के ले जाया करता कि इतने अरे तो दवाइयां खातर है भाभी, गुंजन के लागी जद उस खातर है। इतने तो ये पाछे ही लेके गया था, और अरे हिसाब किताब है। भाभी, थारे 5,40,000 रुपये म्हारे सैं। हम मानना, हाँ। कित सै? क्यों लेके जाया करो फिर? हम आड़ै रपिये रपिये नै मोहताज हो जा हाँ। भाई। आज यो काम थोड़ी ना होए। वो बैंक में खाता करवा रखा, वा कापी ल्या के दे दे रे। कितने जमा हो रहे हैं उसमें, कितना कैश है? किन कर रखा बैंक में खाता? मन्नै करवा रखा था बेटी ओड़ै। तन्नै करवा रखा था? हाँ। हाँ। म्हारै आगै तो कोनी बताई, म्हारे तै क्यों छुपाई या बात है? के बताऊं तन्नै? बेफजूले खर्चे करण सैं ये, मांगेंगी दो, देवगे चार। देख ले बुआ, मैं नाटूं था ना पहले ही, अक म्हारे घणी काम मतना करवावे, आखिरी ना हम बुरे पाटांगे। थारे रुपये भी सेफ सै, अर ल्या के भी दे दिए, अर फिर भी इनके पेटा भराई नहीं हो रही। भाई, मन्नै तो बेरा सै ना, मेरे रुपये कित सै। ये भी ना तो 1 मिनट में कह दे रे, कित तै भुगतूं यार भाई, किसकै ल्यावां यार गूठा टेक के, ये तो गेल गेल उड़ावैं थी। अरे म्हारी माँ नै हम बचपन तै जाणां हाँ, म्हारा बुरा ना सोचती कदे भी। जद मेरा बाबू सेमी कोनी बोलदा, बाबू नै बेरा पड़ रहा है कि भाई घर खर्चा कुकर चाल रहा है, किस तरह चलाणा पड़ै है। तो म्हारे तो छोटे छोटे शौक थे, उननै भी जब पट दे ही नाट जा हैं। अक ना या चीज ना खाणी, या चीज ना ल्याणी, फोन ना ल्याणा, फोन ना राख्या करें, हैं? बता के चीज पूरी कर दी, म्हारा कड़ै काम आया ओ रुपया? ये शौक थारे, ये कद्दे ही पूरे कोनी होवै, ये बिना काम के शौक सैं। अरे फोन ल्या द्यो, होटलां में खाणा खुआ द्यो, बाहर घुमा ल्याओ, के हो जाएगा? बड्डे बाप के बण जाओगे के फिर? सही कहण लाग रहा भाभी भाई, मेरी माँ जो करण लाग रही है ना, अपणा ही फ्यूचर खातर करण लाग रही है। इब एक बात बता, इसकै चोट लागी, डॉक्टर नै देखिए एकदम कितना बड्डा खर्चा बता दिया। म्हारे धोरै तो कोई सा धोरै रुपये नहीं थे, पर आगे ना टेम पर रुपये पा जा, या बहुत बड्डी बात हो जा है। अरे भाई, या न्यू कह सै ना, मन्नै फोन दिवा दे रे। फोनां तै ना घणी ए तो छोरी बिगड़दी देखी सै, अर घणी ए बहू। के काम काढेंगी भाई उसमें? ये सिलाई क्यों ना सीखे? अच्छे तो दाऊं छोड़ के आऊं मेरी सिलाई आली कै, अर गेल्यां जाऊं मेरे जरूरत पड़े तो। अक हाँ देख, दोनों बहू कामयाब हो रही सै। तम न्यू सोचो ना, गेल गेल जा अर गेल गेल हांडै है, बोलण कोन दे, बतलाण कोन दे। बहुत बड़ी मेहनत करण लाग रही है माँ थारे गेल घूम के नै। इतना ध्यान किससे बना रखा जाया करे? सही कहण लाग रहा है। सिलाई सिखा दो फिर। हाँ तो सिलाई सीख ले, माँ कहण लाग री तो गेल चली जाया करेगी तेरे। या चोट ठीक कर ले, बात करके आ रही हूँ, दोनों का नाम लिखा आऊंगी, घर के काम मैं कर लूंगी। और दूसरे के धोरै अपणी घर की बात दोगे ना, तो वे अपणा ही घर नै पाड़ने की कोशिश करेंगे। ये माँ थारे गेला जा है तो देख ले, आज तक अपणा स्यामी कोई बोलणिया कोनी, क्यों घर का तो किसी नै बेरा ही कोनी। या बात तो एक नंबर की कही मुकेश तन्नै। ना तो कोई म्हारे तै अपणे म्हारे भीतर की कढ़वा सकता, अर ना कोई म्हारे मुंह पे अपणे बारे में किमे उल्टा सीधा कह सकता। पट गया ना बेरा? हाँ माँ। देख ले भी तो। इन्हें भी समझा दे। समझा दो इन्हें भी। राम राम जी सारे नै। तो जो बड्डे बुजुर्ग हो हैं, इस तरीके से जो म्हारे गेल्या रहवै हैं या म्हारे बारे में इतना सोचै हैं, चाहे वो पैसा नै लेकर नै है, चाहे हमारी वो विचारधारा नै लेकर नै है, तो बड्डे कभी भी हमारे साथ गलत नहीं करते। जो भी कदम वे उठावै हैं, वो हमारे अच्छे खातर ही उठावै हैं। तो लेकिन हम कई बार ना उन चीज़ां नै गलत समझ लेवां हां, या हमारी ये बेवकूफ़ी होवै है। तो इस तरीके तै ना समझा करो भाई, सिक्के के जुकर दो पहलू हो ना, इसे तरीके तै दोनों पहलुआं की पहले जांच कर लिया और उसके बाद बोला करो। और जो न्यू सोचै भी हमनै कैद करै तो कैद कोनी करै, वो हिफाजत कर रहे हैं, बाहर की दुनिया बहुत खराब है। बिल्कुल। तो वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो, चैनल नै जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत। जय।